तो राम राम, जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के नंद कुमार, बहुत बहुत स्वागत है। और आज हरे नवरात्रि की पांचवा, छठवां दिन। तो छठवां दिन आप मन ला बहुत बहुत बधाई हो। और आज जो है माँ काल रात्रि आथे, और कहना चाहूँ कि आज पूरा दुर्गा दर्शन दिखा दूँ, जो पूरा जितना सरस्वती माता जी रखे है, दुर्गा मैया रखे, तो आज ब्लॉग में बने रहो। तो ये संगवारी, मैं पहुंच चुके हूँ सतनामी पारा, जो वार्ड नंबर 5 है। संगवारी, ये जगह माता रानी रखे हुए है और देखो पंडा महाराज फोटो खिंचात रहिस हे। और ये हरे माता रानी के दर्शन करत हो। ओकर बाद पहुंच चुके हूँ बाजार चौक, जेमे चलत रहिस काली मैया के सॉन्ग। तो आवो संगवारी, आप मन भजन के आनंद लो, माता रानी के दर्शन करो। जगह पहुंच चुके हैं, सरस्वती मैया के दर्शन करो आप मन। और ये जो सरस्वती के आप मन दर्शन करत हो, और ये जगह हर साल सरस्वती रहिथे, और इस साल नया सरस्वती मैया के दर्शन करो आप मन। ये जगह संगवारी फलाना हो, आप मन देख रहे हो माता रानी मन ला। अब देखथन पाड़े पारा के सबसे ज्यादा संगवारी हो, ये जगह के मूर्ति अनोखा टाइप से रखे, और ये जगह बहुत सुंदर सुंदर सजावट और मूर्ति भी अच्छा अच्छा रखथे। तो इधर ही माँ गौरी ला रखे है, जेमे माँ गौरी शंकर जी के पूजा करत है। आवो माता रानी के दर्शन करो। स्टेज भी हो श्री साजाराम मंदिर, जे हमर गांव के इष्ट देवता है, और यहाँ संगवारी हो अभी सेवा भी चलत है, और हमन आहन दर्शन करे बर, तो अभी दर्शन करबो श्री साजाराम मंदिर के। और ये देखो पंडा महाराज जो है लेगे बर आए। पहुंच चुके हैं साजाराम मंदिर, और ये हमर गांव के इष्ट देवता है, और यही से अभी जंवारा विसर्जन आप मन ला देखे ल मिलही। अभी आप मन साजाराम के दर्शन करो, फिर आप मन ला माता रानी के भी दर्शन आनी यहाँ के, जेला माता रानी ला अंदर में ही रखे जाथे। और तो पूरा जो जोत जंवारा रखे हुए है और आप मन जोत के दर्शन करत हो। ये जो है श्री साजाराम परिसर में है और ये जो है विसर्जन होए बर जाही, बहुत जल्दी आप मन के बीच आही, काबर कि माता रानी विसर्जन होए बर जाही और सगरी नहाए बर। तो ये जितना भी जोत है आप मन ला पूरा देखे बर मिलही। और वो देखो पंडा महाराज जी आरती पूजा करत हवे और साथे साथ अभी आप मन ला पूरा जंवारा दृश्य देखे बर मिलही, बहुत जल्दी आप मन के बीच आने वाला। मैं अभी खड़े हूँ श्री साजाराम परिसर में, जहाँ जोत जंवारा रखे हुए हैं और ये जोत जंवारा जो है संगवारी हो अभी विसर्जित होने वाला है, माने कि 2-4 दिन बाद जो है विसर्जन होही, तो माता रानी आप मन ला पूरा दर्शन आप मन ला देखे ल मिलही। और पूरा ब्लॉग में बने रहो। आज तो पूरा दुर्गा दर्शन है, आप मन ला माता रानी के दर्शन जितना भी दुर्गा है आप पूरा देखे ल मिलही। और जय माता। फिर आप मन साजाराम मंदिर के बाद अब पहुंच चुके हैं आलू गोदाम, जे जगह ला भांठापारा भी बोले जाथे। और ये जगह माता रानी मूर्ति रखाए, अब माता रानी के दर्शन करथन। माँ जगदम्बा शेर के ऊपर सवार है, बहुत ही अच्छा डेकोरेशन करे है और माता रानी आप मन की इच्छा पूरा करे। और ये जगह माता रानी ला दर्शन करथन। फिर संगवारी आगे अउ बहुत सारा मूर्ति। फिर पहुंच चुके रहे माँ सरस्वती के दर्शन करे बर। ये जो है नदी रोड में रखे हुए माता रानी ला बहुत ही सुंदर रखे संगवारी। सबसे सुंदर सरस्वती मैया यही लगत रहिस हे और सरस्वती जो हंस में उड़ते हुए देखे हो आप मन, वो बहुत सुंदर लगिस। दो जगह सरस्वती मैया, बाकी जगह सब जगह दुर्गा मैया रखा है। और अंतिम में एक विशेष देवी रहिस जे आप मन कमेंट करके बताओ। तो अभी पहुंच चुके हैं नदी रोड के अंतिम मूर्ति, जे संगवारी हो माता रानी के मूर्ति। बहुत भीड़ है। आज से जो है दर्शन करे के चालू हो गए माता रानी के। जगह जगह सब मैया मन और आदरणीय दीदी भैया मन सब दर्शन करे बर जाथे। हमर गांव बहुत जगह मूर्ति रथे और मैं नहीं संगवारी मंच मन ला नहीं दिखाऊं, काबर कि बहुत लंबा होथे। और ये मूर्ति महावीर चौक के, और ये मूर्ति कौन से आप मन बताओ। और ये जगह विसर्जित बाना के साथ होही और माता रानी के आप मन दर्शन करत हो, जे शंकर भगवान के नाभि से जन्म लेही। और आजू बाजू सांग बाना मन भी खड़े रहिस हे और माता जी ला रखिया कार चढ़ाए जाथे, कुमड़ा कार चढ़ाए जाथे, एकरे बारे में आप मन कमेंट करके बताओ। और माता रानी के छह मुंडी काबर हे, एला भी कमेंट करके बताहू। और तो संगवारी आप मन देखो अच्छा से, तब कमेंट करके बताओ। पहली मूर्ति ला देख लो आप मन, और कौन कौन जो है जानथो माता रानी के, कमेंट करके बताओ। आप मन ला पता है कि नहीं, कैसे माता जी की उत्पत्ति होए है, और आप मन ला अगर नहीं पता होही तो फिर मैं ब्लॉग में आप मन ला पूरा बता दूँ। और विसर्जन भी मोर में बहुत जल्द आने वाला, तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो।